डरण की कोई जरूरत ना सै, जो बात होई ना वा बता सारी। बाबू, वो जो खड़का बांधी बैठे है ना, उसने मेरी इज्जत पा दी है। तो मैंने कही थी ना कि या बात ना कह जी दोबारा, समझाई थी ना। डट जा। छोरा। अरे ओ, थोड़ा कंट्रोल में रह ले, लत्तां में तै लिकड़न की जरूरत ना है। बाबू, के तो मन्ने न्यारी बिठा जा अर ना अपनी गेल ले चाल, मन्ने सीर में ना रहना। तेरा तो पहली आई थी इस घर में मैं ब्याही, और इस आदमी की कहवै है, आज तक नजर उठा के कोनी देख्या ऊपर ने। तन्ने जमा ही शर्म कोनी आई के इतना बड़ा इल्जाम लगाती आणी? मेरी एक बात कान खोल के सुन ले और अपने दिमाग में बिठा ले, मैं पूरी दुनिया छोड़ दूंगा, पर अपने माँ बापू ने नहीं। तू जी किम्मे कर ले। फिर तो हो लिया फैसला, तम अपने राजी अर हम अपने राजी। अर देख इसने पकड़धारी ने, क्यूकर मगरमच्छ के आंसू बहाण लाग रह्या सै। यो तो शुक्र मना मैं आड़ै आ गया, ना तो थाने में चले जाऊँ ना, जमानत भी ना बणे तेरी। मौसा, तू किसी बात करे है? ये कोई गुड्डा गुड्डी का खेल है? काल ब्याह दिए, आज तोड़ करो हो। और के करूं भाई, छोरी की इज्जत पै हाथ धर रख्या इसने। तेरे जचगी? इसका मतलब मैं झूठ बोलूं हूँ? झूठे बोलै है तू। यो तो गऊ बरगा आदमी सै, अर जो तन्ने मिल जांदे नी इसे सुसरे। हाँ तो मैं हांडूं ना बाहर, रोज खसम कर दी, यो ए कहण का मतलब होगा थारा? हे भगवान। जबान टूट रही है इसकी तो। आज तो इस पे इल्जाम लगाया, कल ने के बेरा मेरे बेटा पे भी ला देगी। बाबू, चल तू आड़े तै, कोनी मेरी जगह आड़े। जगह कोनी इसकी, बेलाज की। देख क्यूकर हिमायत लेण लाग रही सै, न्यू ना उसने कहती तू। के तो टेम तै चले जाओ, अर जै मेरे बाप कानी भी हाथ करया ने, अच्छी नहीं रहोगी। तेरा बाप म्हारा, इसमें के फर्क सै? इसने या बात ना सोची फेर। बहू तो तेरे भी आवेगी, तन्ने भी बेरा लागेगा, कल तेरे पे इल्जाम लगाओगी। जिद्दी लगानी है थारे गैल, हो रहा मौसा मासा। फिर नू देखो ना, थारे आगे कितनी बोलण लाग रही है या। तो गलती नहीं कर रखी, देख, गलती तो मानते कोना। हाथ जोड़ूं, के तो माणसां की ढाल चले जाओ, ना तो गांव वाले नू कह देंगे कि रिश्तेदार छेद। हाँ, तो चले जाएंगे। अरे, तेरे बाप ने बता दिया है। ये बताऊंगा तमने। अब बता दिया, जा। तेरे बरगे बताणिये देखे हैं। बाबू। क्यां तै टेंशन ले रहा है तू बेकाम की? बाबू, तै क्यों रोण लाग रहा है? हमने बेरा है ना, तू गलत कोनी, यो सारा परिवार तेरे सेती है। अब दुनिया तै आपां नै लेणा ए के है। देख, क्यूकर बाळकां की ढाल टेसुए बहावै सै। तेरी औलाद नै तेरे पर भरोसा सै ना, उसका के बेरा बेहूदी का, के चाल खेल रही है। माई, जा समझाओ ना। समझा देगी मैं आपे, थम चिंता ना करो। और सुन भाई, मैं नू चाहूँ हूँ, तू एक बार मधु तै बात कर, उसके मन में के है। कर राखी बात, उसके मन में नू है, मेरे बाप नै मार दे जिंदे जी, मैं कोन्या मरण दूं। बाबू, तू बेबे नै ले तो आया ओड़े तै, यार कितने दिन बैठा लेगा? क्यों इसका घर उजाड़न लाग रहा है? तू मेरा माँ जाया भाई है अर तू मेरे बारे में इसा सोचै है? तन्ने नू भी बेरा उड़ै मेरे गैल के होया है? वो बाप समान आदमी, उसकी मेरे ऊपर गंदी नजर थी, इज्जत पै हाथ गेरा उसने, किस तरह रह ली मैं उस नरक में? हे बेटा, तू इसकी क्यां की सुणन लाग रही है? तन्ने आच्छी ढाल बेरा सै, वो बावळा सै। इब मैं बैठा हूँ ना, तन्ने चिंता करण की कोई जरूरत कोन्या। उड़े तै तेरा करवा के तोड़ अर कोई बढ़िया घर देख के उड़े तेरा रिश्ता कर दूंगा। बाबू, तन्ने जो भी करणा है ना, वो तू कर ले, पर उस घर में ना भेजिए मन्ने, नरक है वो मेरे खातर। तै कुण भेजै है तन्ने? अपणा आड़ै घर में ठाठ तै रह तू। बाबू, एक हाथ तै ताड़ी कोनी बाज्या करै। मन्नै नू लागै है किते न किते बेबे की भी कमी सै। अर तन्नै देख ए लिया था बाबू, अपणे घर नै किसा काम करया करदी। अर मन्नै नू लागै है, ओड़ै काम तो बणदा कोनी, ज्यां झूठे इल्जाम लगाण लाग रही है या। एक बात बताऊं भाई, छोरी कुछ भी कर सकै है, लेकिन अपनी इज्जत पर झूठे इल्जाम कोनी लगवावै किसे के भी। तू क्यां ती लड़न लाग रही सै अर किस गैल लड़न लाग रही सै? भीतर नै मर ले जाके, सै ज्ञान क्यां का? ना, मन्नै ज्ञान कोनी, साची कहंदी है तो। फालतू में ना बोला कर। कहंदी? बाबू, रोटी खा ले। डट जा तो ही बे। ओए बाबू। बाबू, बाळक की ढाळ रोवै है, प्रत्यक्ष नै प्रमाण की जरूरत कोनी होंदी। अर हमनै खूब बेरा है, रक्षक कदे भक्षक कोनी हो सकदा। बेटा, मैं जाणू हूँ थमनै मेरे पै विश्वास सै, फेर इस बात का गाम नै बेरा पाटैगा तो मैं कुकर बाहर लिकड़ूंगा रै? मन्नै तो किमे खा पी के मरणा पड़ेगा। उस गाम नै तेरी 60 साल की भगती कोनी दिखदी के? हैं? मन्नै नू बताओ, सोन्ने कै स्याही लाग सकै है कदे? अर चंदन का पेड़ कै है ना, चाहे कितने सांप लिपटे रहो, फेर वो अपणी महक कोनी छोड़दा। मन्नै नू बेरा है, थम चांद हो, थारै स्याही कोनी लागै। क्यूँ टेंशन ले रहे हो? बेटा, दाग तो ला ए दिया। थमनै तो मेरे पै विश्वास होगा ना? फेर वाए बात करो हो। लख्मीचंद जी रागणी गाया करदा नै, तो घणे लोग नू कहण लाग्गे, अक यो लत्ते पहर के नाचै है, रांडिया है। के करूं तो मैं? चार माणसां कहण तै तो लख्मीचंद रांडिया हो गया? उसकी जो सुर की आवाज थी, उसका जो ज्ञान था, सबनै बेरा पाट गया था। इस गांव में सबनै बेरा है, थम क्यूँ टेंशन ल्यो हो? आ जाओ, एक चलत्तर हो मर्दां में, हो सै लाख लुगाई में। हैं? रुक्के मारण लाग रह्या बिनाई में, मरवा दे निरभाग लुगाई हो सै। आ जाओ, थम रोटी खा लो, चलो, खड़े हो। मन्नै भूख कोनी। फेर वाए बात करो, थम खड़े हो एक बार, मान्या करो। माँ, फर्राटे सुसराड़िया फोन आया था। के कहते? वो नू बोले, थम तोड़ कर ल्यो, हम म्हारी छोरी नै कित्ते ब्याहवां, यो रिश्ता हम खत्म करणा चाहवां हां। ठीक सै भाई, हम तो उसनै ल्याके भी राजी कोन्या। अच्छा पैंडा छूट जाएगा म्हारा, इसा सोना के काम जो कान्ना नै काटै। मैं तो लेणा तो कोनी चाहती, अगले नै कितने रुपये मांगे हैं? 15 लाख, जित तलाक होगा, रुपया जुगाड़ करो किते तै। भाई, जै थमनै नू लागदा हो बहू ठीक सै, तो न्यारी करके ल्याओ, मैं किते ओड़ नै चल्या जांगा। फेर बावळी बात करो हो, हो जाएंगे रुपये भी। आज तो ल्यावांगे उसनै, तन्नै भेज देंगे बाहर। कल नै यो बैठा फूफा इस पै इल्जाम लगा देगा, जब इसनै भी काढ दूं के, फेर तो पूरे घर में वाए रहेगी। तम भड़क ना ल्यो, रुपया जुगाड़ भी हो जाएगा। आज नै किते न किते और गेड़े में दे देंगे, वो तलाक हो जाए। मन्नै उस बहू की जरूरत कोन्या, थारी जरूरत सै, मेरे बेटे की अर तेरी। और ब्याह दूंगी किते, काट रांड सुसरी की एक पासै। अर जो कांटेदार फल हो ना, उसनै घर में नहीं रख्या कर, घर तै पाड़ के बाहर नै बगा दे। यो बेहुदा फेर भी उसे की मेर में हो रहा है। नाट जाइए रे, कह दे नू के तलाक लेवांगे हम भी। मैं बात कर ल्यूँ हूँ और रुपया जोड़ कर ल्यूँ, तोड़ कर आवांगे। हाँ, ठीक सै। ठीक सै। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। अरे सुणै है के? मेरै पाणी घाल दे, मैं नहाऊंगा। वो फर्राटे सुसराड़ जाणा है। के करोगे जाके? अरे वो तलाक का जुगाड़ तो करणा पड़ेगा। थम घर के आज्ञाकारी पुत्र बण रे, ये 15 लाख रुपये इब तो दे दोगे। नू बेरा है, इन्नै तारेगा कौन? एकले नै तारने पड़ेंगे, वो सपूत किम्मे ना कमांदा। तू के चाहवै है? आज परिवार के ऊपर संकट की घड़ी है, हैं? कोड बड़ा इल्जाम लाग्या था बाबू के ऊपर इज्जत का, अर आज उसतै पैंडा छूटा है, तो मैं पीसे खातर मुंह मोड़े खड़े हो जाऊं? देख श्याणा, मैं नू कोनी कहंदी कि परिवार तै मुंह मोड़ ले, पर इब तो तू पीसे ठा के दे देगा। जब यो कर्जा सिर हो जाएगा ना, तो लोग बाग तेरी खाल तारेंगे। इज्जत किसकी जाओगी? तेरी। अरे मन्नै क्यूँ परिवार तै पाड़ै है, मन्नै सुणी सुणी थी। मैं परिवार तै कोनी पाड़ री। जब बेटे दो बराबर के हो जां ना, तो दोनों नै बराबर की जिम्मेदारी लेणी चाहिए। तो जिम्मेदारी ले राखी, मेरै पाणी घाल दे, चल। क्यूँ कान भरण लाई थी मेरे? मैं कान कोनी भर री, घर आली तेरी, मेरा भी फर्ज होवै तेरे तै समझाणा। किसे बड़े माणस नै कही है, जो दिल गवाही दे ना, वो करणा चाहिए। मेरा दिल एक ए गवाही दे है, अक इब यो है ना, पीसे मैं दूंगा, चाहे कित्ते तै दूं। और मेरा दिल गवाही दे है, इब लुट पिट लेगा भाइयां के चक्कर में, बाद में एकला पछताई जाइए। चल तू, मेरै पाणी घाल दे, जा, टेंशन ना लिया कर 24 घंटे। यो है जी लड़का, यो इसका घर बार, जो कुछ पूछणा है पूछ सको हो। घर बार तो समझ में आ ए गया। जमीन कितनी है जी? जमीन की जी 12 किल्ले। और डांगर ढोर? डांगर भैंस राखां हां, ले दे का काम है भैंसियां का। चलो, यो तो बढ़िया काम सै। हाँ भाई संदीप, तू ही बता दे, पसंद है कारोबार, पाछे उलाहना नहीं ओटूंगा कती भी। बाबू, काम तो मेरा पसंद सै, पर जो अपणा बेबे गेली बण रही है ना, वा सच्चाई बता दे, कदे तड़कै रोले माचैं। के बण रही है? देखो जी, मैं बताऊँ हूँ सारी बात। छोरी हमने पहले ब्याह राखी थी, पर अगली नै घर बार बढ़िया ना मिल्या। छोरी दूजबर है। या तो जी कोई बात कोनी, ये तो संजोग हैं। अर थमने पहले बता दी, बहुत अच्छी बात, हमने कोई एतराज कोनी। कुंडोइये, मैंने सारी बात खोल ली थी पहला ही, टेंशन ना ल्यो तम। जिब्बे मैं थमने आड़ै लेके आया हूँ। अरे एक बात की खोल और कर ल्यूँ जी। हाँ जी। मेरी छोरी नै खेत क्यार का काम आंदा कोन्या। खेत का तो जी हम कोन करां, घर का तो कर लेगी। घर का तो खैर कर लेगी। बस तो आजकल मशीनां तै करां हम तो, भई राखां, वो अपना आप कर लें खेत का काम तो। चलो बढ़िया बात सै। ए चाची सुनीता, चाह तो लिया। लो जी मला। ले ले बेटा। ले भाई संजय। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हो। बेटा, या तो किस्मत की बात हो है, पर तू चिंता ना करै, बहुत बढ़िया घर परिवार है, राज करेगी मेरी बेटी, संकोच ना करै, परा दे। जींदे रहो। बाबू, खाणा तैयार है। आ जाओ जी, रोटी खा लो। मात पिता का जिंदगी भर भी, मात पिता का जिंदगी भर भी, अरे उतरे कर्ज नहीं। माए। हाँ। तन्नै एक बात का बेरा पाट्या? क्यां का? वो फराटे की बहू का है ना? हाँ। ब्याह भी कर दिया। फिर उस तै अपणा के लागा देगा भाई, ब्याहण दे अगले की छोरी, अपणा तो पैंडा छुट गया। अपणा तो कोई मतलब कोन्या माँ, पर बेरा ना इननै क्या चीज की टेंशन रह है। अरे टेंशन भी नहीं हो, अगले नै तो छोरी ब्याह दी अर मेरा भाई रह गया नू का नू। तै नू कह थी रे, मेरे चाचा की छोरी ही ब्याह दूंगी, के रहा? थम के जाणो मन्नै मेरे देवर की फिकर कोन्या? श्याणा, मन्नै बात करी थी घर नै। मेरा चाचा नू बोल्या, दूजबर कै हम छोरी द्यां कोनी, म्हारी छोरी में के कमी है, ये तो फिजूल का टुक लाग जागा। दिव्या, तू कोशिश ना कर री। जब तू कोशिश करै तेरे चाचा तै बात करण की, तो वो तेरा कह्या मोड़ै कोनी। वो राजा उतानपात नै देख ले, 60 साल का हो गया था, उसकै बाळक कोनी हो थे। उसकी बहू नै अपणी भाण ल्या के छोड़ दी उसकै, तो तू भी कर सकै है। ठीक सै तो माँ, जे या ए बात है, तो एक बार चाचा तै मैं फेर बात करूंगी। अब बात ना करै, कपड़े पैक कर, अर एक हफ्ता उड़ै जा, अड़ के बैठ जा। नू कह म्हारा परिवार की इज्जत खराब हो सै, लोग दो बात बणावैं सैं। अक इसके बाप में कमी थी, ज्यांतै दोबारा ब्याह कोन जांदा इब। सही कह बेबे। अगले नै बेरा पाटै। तो माँ, ये बात कोनी कही जावै, अगले भी नू कह देंगे सच में किमे ना किमे कमी होगी। सुण तो, नू झोली कर लिए, झोली। हाँ, तो झोली करके मांग ल्याऊं, वा अलग बात सै। हाँ, एक हफ्ता उड़ै रहना तन्नै, जा। हाँ, ठीक सै। हम आप गोबर ठा लेंगे। और भाई, सारा घर का काम आप कर लेंगे। पवन। हाँ। या तो कर लेगी आप आला काम। तू ये ऊतां की गवाही देणी छोड़ दे, उन गेहूं में खात मारया। ठीक सै, मैं करूंगा जॉनी तै बात। हाँ, यो तो पंचायती माणस है। इससे अरे, सारी सोचनी पड़ै बाहर भीतर की। बाबू, मेरी मेहंदी का रंग ढंग तै खिल के भी कोनी आया था, उसतै पहला भगवान नै मेरी मांग उजाड़ दी। कोनी लिख राखी मेरी जिंदगी में खुशी, मैं नुए दुखी रहूंगी सारी उम्र। ए बावली, इसी बात करण लाग रही सै। दुख तो मन्नै भी आ रहा है बेटा, भगवान नै किसी किस्मत माड़ी लिख राखी है तेरी। बाबू, भगवान नै उसकी जगह मैं क्यां तै ना ठाई, मेरी वजह तै थम और दुखी हो रहे हो। बेबे, तन्नै कुकर ठा ले, आ तो उसकी रही थी, अर उसनै ठावै भगवान जिसकी आ रही हो। ना भाई, भगवान नै मेरे इस चेहरे की मुस्कुराहट छीन राखी है, वो ना चाहता मैं कदे मुस्कुराऊं, हंसूं, खिलखिलाऊं। उसने दुखां के सिवाय कुछ लिख्या ही कोनी। ए बेटा, तू अपने आप ने कोसे मतना। ये दुखां की घड़ी है, कती रहवेगी, एक ना एक दिन तो खत्म होएगी बेटा। बस तू हिम्मत राखे रह, रो ना लाडो। कितनी हिम्मत बाबू, अर रोण के सिवा मेरे धोरै है भी के? सब कुछ तो खत्म हो गया। कुछ खत्म ना होया सै। भगवान ने जो जिंदगी दे रखी ना बेटा, वा तो जीनी पड़ेगी, चाहे हंस के जीवे, चाहे रो के। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। हेलो, नू मुंह ठाए कड़े जा है? घर सै यो, उजाड़ कोनी। नू किस तरह बोलै डिम्पल? के बात, तन्ने कोनी बेरा क्यों बोलूं हूँ? सब ने बेरा तेरी हरकतां का। म्हारा है बहू बेटियां का घर, नू सीधा मुंह ठा के ना आया कर। आड़े गेट पे कोई दिख्या कोनी, अर मैं तो कस्सी लेण आया था। कस्सी लेण आया जी से, तन्ने खड़े आदमी कोनी दिखे गेट पे? अक नू देखै था कौन सी कुण में लुगाई बैठी है। के बोलण लाग रहा बेटा तू? शर्म कोनी आंदी तन्ने उड़ै बात करनी? शर्म तन्ने आणी चाहिए। नू बता, तन्ने घर ए कोनी छोड़्या आपका, म्हारा के ढूंढ क्यों उजाड़ै है? टाल कर दूंगा आण की भाई। हाँ तो चला जा, अर दोबारा इस घर में बड़ ना जाइए, समझ गया ना? आ जा आड़ै मुंह ठा ठा के। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। फराटा, हाँ। कित गया था भाई? हांडण जा रहा था गाम में। भाई, तू नू ना हांड्या करे। मन्ने तो एड्डी चोटी का जोर ला रख्या है, अक तेरा ब्याह हो ज्या, अर तू नू हांडै है। भाई, पहली घर की बदनामी हो रही है। भाई, तेरी बात सिर माथे, मैं तो घर तै बाहर पैर भी ना टेकूंगा, पर ब्याह आली गलत सोच रहा है। मैं ब्याह कोनी करूँ इब। मेरा इस औरत जात तै भरोसा उठ लिया। भाई, तू किसी बावली बात करे है? पाड़ मान जिंदगी नुए कट जाएगी के? बस भाई, जो मेरा फैसला था, मन्ने तेरे ती बता दिया। इब आगे मन्ने मजबूर ना करिए। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। देखो जी मधु, यो है अपना आशियाना। आप खातर यो एक आशियाना है जी, लेकिन मेरी खातर तो बस एक सपना, क्योंकि भगवान मेरे पीछे हाथ धो के इस तरह पड़ रहा है, उसकै मेरी कोई भी खुशी बर्दाश्त ना होंदी। मधु, तू क्यूँ भड़क ले रही है? इब तेरी किस्मत एकली ना रही, वा मेरे गेली जुड़गी। आज के बाद आपके जीवन में कोई दुख कोनी आवैगा, यो मेरा वादा है। चाहूँ तो मैं भी हूँ जी, खुश रहूँ, रो रो के छिक ली मैं। इब तो मेरी आंख्यां के आंसू भी सूख गए। बस नू समझ ले, तेरे दुख के दिन थे ना, वे खत्म हो गए। आगे आऊंगी खुशियां ही खुशियां। देखो जी, भगवान ने के मंजूर आगे, के लिखवा के ल्या रही किस्मत में, वक्त ही बतावैगा वो तो। वक्त तो बढ़िया आया होगा अपना, क्यों मन्ने जो तेरा हाथ पकड़ लिया। सुणै के? के करण लाग रहा तू? छोड़। मैं जीणा कोनी चाहंदा। तू यार इसे छोड़। तो बाबू। छोड़ इसने। दुनिया आले के के कहैं। छोड़ दे। पर कह दे, दुनिया भौंकण की है। बाबू, के बात है? देखिए रे। मेरे पै ताने कोनी सहे जांदे। डिम्पल हार के गया था कस्सी लेण, मुंह आया बोल्या वो, अर मन्ने मर लेण दे, मैं जीणा कोनी चाहंदा। तू के सोचै है, मरे पीछे ये तेरा दाग धुल जाएगा? दूणा और न्यू सोचेंगे लोग, अक थी है उसमें कमी, जब मरया मेरा सुसरा। छोड़ इस रस्सी ने। मरूं नहीं तो के करूं? जो अपराध मन्नै करया है कोनी, उसकी सजा मन्नै समाज देण लाग रह्या है। अर वा बहू तलाक लेके अपणे घर नै आराम तै बैठी है। कौण कहै वा बहू आराम तै बैठी है? तेरा दूसरी ब्याही गई, उड़ै जांदी उसका खसम मर गया। अब तीसरी फेर बिठाई है। सजा तो उसनै भगवान देण लाग रह्या है, अर थारा न्याय होण लाग रह्या है। बाबू, नू कह्या करै, बड्डे छाया दिया करै, जै वो पेड़ ही पड़ जाए, फिर छाया कौण देगा? या बात कोनी समझ में आंदी इसकै। बाबू, आज तै पाछै इसी कुसी बात सोच भी ली ना, तो मेरा मरा मुंह देखो। बस, चलो। वफा ना रसाई। राम राम। राम राम। यू के था? तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप तै इतना सब कहण की? तेरे घर की इज्जत कान देख्या था कि उसने? तो फिर गलत के कह दी, नू बता मन्नै। गलत सही का अंदाजा लगाण आला तू कौण है? एक बार छोड़, नू बता, थारे घरक्यां नै कही थी, वा बात मन्नै कही है। आगे ध्यान राखिए तू, या गलती दोबारा नहीं हो जा। जा जबान मेरे बाप कै आगै लिकड़ी है ना, साली नै जड़ तै काट दूंगा। बात सुण, मेरे घर नै आओगा ना तो कहूंगा। अर रही बात, यो गाम समाज कहण लाग रह्या, उनका मुंह पकड़ ले न तू। जो जो मेरे बाप के खिलाफ जबान काढेगा ना, साले नै बीच में तै पाड़ दूंगा। उसमें चाहे तू होइयो, चाहे यो गाम राम होइयो। तू रहण दे, किमे कोनी करेगा। मेरे तो पैर में दर्द था, ज्यां तै दो थप्पड़ मार दिए। कोई बराबरिया मिलै ना, उसकै मार के दिखाइए, तन्नै बेरा पट जाएगा। अर सुण रै, तू के कह है, मेरे बाप के बारे में जो बोलेगा, उसके रैपटे मारूंगा? किमे कोनी हो। ये बात फिल्मां में अच्छी लागै, ना कि असल जिंदगी में। लिकड़ आड़े तै। जी, मेरा कसूर के है? घर तै क्यां तै काढण लाग रहे हो मन्नै? गलती तेरी कोनी, गलती तो मेरी है जो तेरे गेली ब्याह कर लिया मन्नै। जी, आप एकदम नू किस तरह बदल सको हो? हो के गया वो तो बताओ मन्नै। अच्छा, या भी मैं बताऊं के? जब तै मेरी किस्मत तेरे गेली जुड़ी है ना, मेरा घाटा ही घाटा होण लाग रहा है। कंपनी में तै मैं हटा दिया, नौकरी मेरी छुटगी। इन सारी बातां तो मैं भुगत लेंदा। अरे तू मेरे तै बाप बणन का सुख ए नहीं दे सकदी, के करूंगा तेरा मैं, अचार घालूं? तो जी इसमें मेरी के गलती है? बाळक तो भगवान की देन होया करै। अर किसनै कही मेरे में कमी है? के फिर आप में कोई कमी हो? तू मेरे पै आंगली ठावै है? अरे अपणे चरित्र में झांक के देख, मन्नै तो नू लागै है, पहलड़्यां नै भी नू छोड़ी होगी, तेरे में कोई ना कोई कमी थी। जी, इसा काम तो ना करो मेरी गेल। अगर मैं इस घर तै चली गई ना, तो मेरा बाबू तो जिंदे जी मर जाएगा। अरे तो मैं के करूं, मेरी गलती है के? तो जी, बाळक हो जाएंगे, इब के आपां बूढ़े हो गए। डॉक्टर नै साफ नाट्या है, नू कह कोई उम्मीद भी कोनी, ठीक सै, अर मेरा टाइम खराब ना करै, चल आड़े तै। जी, कड़ै जाऊंगी मैं? मेरे नै कोनी बेरा कित्ते जा चाहे तू, इस घर तै लिकड़ जा, लिकड़ आड़े तै। हाथ जोड़ूं जी मैं आपकै आगै, इसा काम ना करो मेरी गेल। अरे इब ताल सै, फिर सूखे में दाणे खिंडावैगा तू, हो जाएंगे गेहूं पाछे। जल्दी आ जा। बाबू। मधु। बाबू। हाँ, के बात होगी? बटेऊ नै किमे कह दी? अक घर नै लड़ाई माच गई? बाबू, तेरे हाथ तै तू मन्नै जहर दे दे, ताकि मेरा 1 मिनट में जी लिकड़ जा अर तन्नै परेशान ना होणा पड़े। अगर मैं जीऊंगी ना बाबू, इतणा तन्नै नुए सह दूंगी। मार दे बाबू मन्नै, मार दे। मैं जीणा ना चाहती दुखी हो ली मैं। ए बावली बेटी, वो इंसान तो खुशनसीब हो है जिसके घर में बेटी पैदा हो है, अर तू के कह है, तन्नै मार दूं? बेटा, तू दुख बता, मैं दूर करूंगा तेरा। बाबू, ना तो मैं वा बेटी बण पाई जिसके ऊपर तन्नै नाज हो, ना मैं वा बहू बण पाई जिसके ऊपर परिवार नै नाज हो, अर ना मैं वा पत्नी बण पाई जिसके ऊपर पति नै नाज हो। ए बेटा, फिर इसमें तेरी गलती थोड़ी सै। बाबू, सारी गलती मेरी है। मन्नै अपणे इन्हीं हाथां तै अपणे पायां पै कुल्हाड़ी मार ली। जो भी मेरे साथ हो रहा है ना बाबू, उन सब की वजह मैं खुद हूँ। अर तन्नै बेरा है, राजबीर नै मैं घर तै क्यों काढी हूँ? क्योंकि मैं कदे माँ ना बण सकती, उसनै बाप बणन की खुशी ना दे सकती। आज मन्नै एहसास होया है, मन्नै कितना बड़ा गुनाह कर राख्या है, अर शायद उन्हें कर्मां की सजा है जो मैं आज भुगतण लाग रही हूँ, अर जीऊंगी इतणा ही भुगतूंगी, क्योंकि बाबू, गलती की माफी मिल जाया करै, गुनाह की नहीं। ए मेरी लाडो, या भी तो भगवान की मर्जी है अक तेरा बाळक ना हो। देख, तू अपणे आप नै कोसै ना, सब कुछ ठीक हो जाएगा। या भगवान की मर्जी कोनी बाबू, ये तेरी बेटी के करे होड़े वे पाप हैं जो उघड़ उघड़ कै आगै आण लाग रहे हैं। मेरी अर फराटे की जिद्दी होई थी अक मैं तेरे माँ बाप नै तेरे तै अलग कर दूंगी, उन तै न्यारी रहूंगी। स्याणा। के बात, सांस बंद हो गया के तेरा? ना, एक तर लागता है, मेरे पे इनका साथ में ना रहा जाता, हो जाए ना न्यारा। तेरे इस बहम का मेरे पे इलाज नहीं है। मैं लठ हूँ, उससे पहले समझ ले। तेरे कितनी बार कह ली, कोन्या हूँ मैं न्यारा, चाहे भगवान उतर के आ जाओ धरती पे। क्यों? क्यां तै कोनी हो न्यारा? तन्नै तेरा घर ना बसाणा के? अक उन्ने तै सध जाएगी? हाँ, मेरी तो उन्ने तै सधेगी, इस जन्म में भी अर अगले जन्म में भी। स्याणा, देख लिए फेर अपणा हिसाब, मैं तन्नै देख के छोड़ूंगी। अरे तू जान है, मैं दिखा दूंगा। अरे सपोर्ट काढ दूंगा तेरे दो चार, सारा गाम तमाशे देखेगा। मैं मजाक ना करदी। पक्का जाण की सोच ली तन्नै? हाँ, सोच ली मन्नै तो। जा, कर ले तेरे मन की, जा। ठीक सै, मन की ए करूंगी, जब्बे बेरा लागेगा तन्नै भी। तेरे पे हो वा कर लिए, फराटा आड़े था, आड़े है अर आड़े पावैगा। मेरे माँ बापां तै अलग होके ना तो मैं सांस भी कोन लेऊं। तू मन्नै न्यारा करण की सोच रही है। ठीक सै। मेरी बेटी कोना हो सकती तू। तेरे तै ये संस्कार मन्नै दिए ना थे, तन्नै मैं लजा दिया बेटा। बाबू, मन्नै बेरा है, मन्नै पाप कर राख्या है, पर मैं एक बार उस इंसान तै माफी मांगणा चाहूँ जिसके ऊपर मन्नै इज्जत का दाग लगाया था। तू चाहे मन्नै मार ले, पीट ले, मैं सारी सजा भुगतण नै तैयार हूँ बाबू, पर एक बार मन्नै उड़ै ले चाल, नहीं तो मैं ठीक ढंग तै मर भी नहीं पाऊंगी। या घुटन मन्नै भीतर भीतर खा जाएगी बाबू। ले चाल, ले। तन्नै मैं इस जोगा छोड़ा तो कोन्या। क्यूकर जाके उनतै नजर मिलाऊंगा मैं? क्यूकर उनके स्यामी बोलूंगा? ए, तन्नै सोचनी चाहिए थी बेटा, अक तू के करण लाग रही सै। बाबू, इब चाहे कुछ भी कह, पाप तो मेरे पे हो लिया, और मैं उसका प्रायश्चित करना चाहूँ बाबू, एक बार ले चाल मन्नै। चल। बेटी, इब हिम्मत तो करनी ही पड़ेगी। गलती करी है तो पश्चाताप भी हम करांगे ना। हाँ बाबू। अच्छा। हनुमान जी। सुणो के? बाबू, माफ कर दे मन्नै, माफ कर दे। मन्नै बहुत बड़ा इल्जाम ला दिया थारे ऊपर। माफ कर दे बाबू, माफ कर दे। खड़ी हो। मेरे बरगे पापी के पायां कै हाथ लाके तू अपने हाथ गंदे क्यों करण लाग रही है? ना बाबू, और शर्मिंदा ना करै मन्नै। मन्ने एहसास हो लिया, मन्ने कितना बड़ा पाप करा है। मन्ने एक बार भी ना सोची मैं बाप समान आदमी के ऊपर इतना बड़ा इल्जाम लाऊं। पागल थी मैं, दिमाग कोनी था मेरे में। एक बार माफ कर दे बाबू, मैं मरण की ना जीण की किसे बड़की कोनी रह रही। मधु, तेरा तो तलाक हो लिया, इब आड़े के रिश्ता रह गया तेरा? क्यों आई है? अरे यो तो धाप का गंदा आदमी है, तेरी इज्जत पै हाथ गेरा था इसने। क्यां तै माफी मांगे इस पे, घटिया इंसान पे? घटिया ये कोनी माँ, घटिया अर गिरेवड़ी तो मैं हूँ, क्योंकि मैं नू ये भूल गई थी, मैं एक औरत हूँ। अर एक औरत खातर तो इज्जत ए सब कुछ होया करे। अर वा इज्जत मन्ने दाव पे ला दी, सिर्फ मेरे पति ने उसके माँ बाप तै दूर करण खातर। बस, यो पति शब्द ना बोले। यो दिखण में घणा छोटा है, पर इसके भीतर अर्थ बहुत ज्यादा है। वो फेरे लेते टाइम वचन भरया था ने, अक तेरे दुख में दुखी, सुख में सुखी, किसा ए रहियो, तेरे साथ खड़ी रहूंगी। यो ही दिन दिखाण खातर भरया था के? मैं खड़्या खड़्या देखूं, यो सारा काम मेरे बाप पे थूकै, हम तिल तिल मरी जावां, अर तू सिर्फ अपने दो कौड़ी के शौक पूरे करण खातर जगह जगह मुंह मारदी हांडै। चली गई थी ना, अर आई क्यों है? बाप के घर नै बेटी लड़की हो है, अर जब वा फेरे ले है ना, उसकी मांग में इतना सिंदूर लगाया जा है ना, जब वा पत्नी बन जा है, और उस सिंदूर नै छोटा ना समझे, वो सिंदूर हो है, उसकी वजह तै मर्यादा में घिर जा है, सारी उस घर की जिम्मेदारी, सुख दुख उस पै आ जा है। तन्ने वो निभाए कोनी बेटी। इब माफी ना मांगे, इब कोई अर्थ कोनी इन चीजां का। अर बोड़िया, यो इंसान दिखे है तन्ने, यो जिंदा कोनी, यो मर रहा है। जिब आदमी बुजुर्ग हो जाए है ना, तो छोटे छोटे बालक उसकी इज्जत करया करें। गाल में तै लिकड़दे होंगे ना, तो नू टलके लिकड़ेंगे अक यो बड़ा आदमी आओ है। अर इब बेरा के नजर देखे हैं, यो जार सै, यो मर रहा है, जिंदा कोनी। बाबू, मन्ने आपकी माफी के सिवा कुछ भी ना चाहिए, क्योंकि जो झूठा इल्जाम मन्ने आपके ऊपर लगाया था, उसकी सजा भगवान ने मेरे तै हर कदम पर दी है। मेरे बाबू ने जब भी मेरा घर बसाने की कोशिश करी, वो घर बस्या कोनी, उजड़ा है। एक बार तो ब्याही, विदा करी, राह में मर लिया वो। दूसरी बार ब्याही तो उड़ै नू बेरा पाट्या, मैं कदे माँ ना बन सकती। खुशी नाम की चीज तो है कोनी मेरी जिंदगी में, और होनी भी नहीं चाहिए, क्योंकि जिसे मेरे कर्म हैं, उनकी सजा तो मन्ने मिलेगी। सच में बाबू, मन्ने कोई लालसा कोनी, कुछ भी, बस मैं अपने पाप का प्रायश्चित करना चाहूँ। माफ कर दे बाबू। बस नहीं, मैं घुट घुट के मर जाऊंगी। माफ बस बेटी, तन्ने तेरी गलती का एहसास हो गया ना, बस वो ही बहुत सै। पर तू कित्ते कोन जा, इसे घर में रहोगी। ना बाबू। किसी बात करण लाग रहा है? नजर उठा के नहीं देख पाऊंगी तुमने। मेरे घर की इज्जत सै या। उस दिन कड़ै जा रही थी या इज्जत, जब फांसी खाण चाल्या था जेवड़ा ठा कै, जब भी तो या थी, इसे के कारण मरा था ना। चौधरण, बालक सै। ना बाबू। गलती हो रही है इससे, मैं तेरे पां पकड़ूं सूं। बहुत हाथ जोड़ लिए तन्ने मेरे खातर। मेरी बेटी ने बस माफी दे दो, मैं इसे ले जांगा आड़े ते। देख ले माँ, कल नै अपनी बेटी भी तो हो सकै है नू, हैं? फिर? म्हारी बेटी इसे लखण करे ना, तो उसती भी इसी सजा मिलनी चाहिए, जिसी इसने मिल रही। चल बेटी। कित्ते कोन जाणा चौधरी, मेरी बेटी इसे घर में रहोगी। अर बोड़िया, असली गुनहगार बेरा तू किसकी है? जिसके सेती तेरा विश्वास का रिश्ता जुड़या था, उसकी है। तू उसका विश्वास नहीं जीत पाई। वो तन्ने माफ कर देगा ना, यो परिवार तन्ने हंसी खुशी अपना लेगा। हमका ऊपर आटन है। बेटा मान जा, फराटा। मान रहा हूँ बाबू, मैंने कई किया था। खड़ी हो बेटा, खड़ी हो, खड़ी हो। छोड़ण का कारण थामे थे ना, तो आज राखण का कारण भी बन जाओ। पर एक बात याद रखिए, किसे का बाप पै आंगली ना उठाइए। ओए, शर्मिंदा ना करो मन्ने। बस, चुप हो जा। बस। होली चाली बेटा, कोई बात नहीं। भीतर ले चल बढ़िया। इब तो यार राखनी पड़ेगी घर में। चल। आजा मौसा। राम राम जी। वीडियो तो हमने देख ली होगी। देखो, हरेक जो लड़की ब्याही जा है ना, वा अपने सास ससुर ने माँ बाप कोनी समझदी। माँ बाप का दर्जा देखो कितना बड़ा हो है, वो भगवान ते बड़ा हो है। और अगर आप भगवान ने सताओगे तो के जीवन में सुख पर रह पाओगे? इस वीडियो में यो ही दर्शाया है। इसने नू सोची थी कि मैं फराटा जी ने लेके अलग हो जाऊं, आराम तै अपना जीवन सुख तै व्यतीत करूं। वो इसका जो विचार था वो हरेक ही लड़की का है, वो अलग रहना चाहो है, लेकिन तरीका था वो गलत था। इसके ऊपर जो लगाया इज्जत का, तो भगवान ने इसकी जिंदगी नरक बना दी। लेकिन थम नू सोचते होगे ना यार, यो तो नाटक सै, इस तरह रियल में थोड़ी हो है। रियल में भी घटित हो है, लेकिन वो महसूस कद हो है, जिद खुद के ऊपर बीतता है। इस नाटक तै अगर कोई बहू बेटी अपने सास ससुर की सेवा करे है और कोई परिवार में खुशी आवे है, सुथरा रहे है, तो या कहानी म्हारी सफल हो जाएगी। गलत कही मधु जी? बिल्कुल। और इस स्टोरी में जो आखिरी सीन करया गया ना, जी मन्ने कही थी, अगर बेटी तू घर बसाना चाहो है ना, तो जिसका गलती मान के तू तेरे पति पे, वो तन्ने अपना लेगा। जिब या उसकी तरफ गई ना, इसके कदम लड़खड़ावें थे, उस तै नजर नहीं मिला पाई। तो आप रियल में सोचो, अगर या घटना हो जा अर वा जिब अपने पति के पास जागी, तो के देख पाओगी? बाकी भाई नू कह, हर कितनी कहवां बात तो उतनी ही है। गलत कही के पीसर? बिल्कुल भाई। जय हरियाणा, जय हरियाणा।